ڏسي رهيا پروگرام فيصلي جي گهڙي مان آهيان آفتاب مغري. مان هميشه چوندو آهيان ته فيصلا ٿيڻ کپن، اهي فيصلا تاريخي فيصلا جن فيصلن جو ڌرتي ڌڻين کي ۽ تاريخ کي انتظار آهي. اگر ڳالهه ڪيون فيصلي جي گهڙي ۾ ته اڄ فيصلا وڏا ٿيندي نظر اچن پيا. اڄ انڊونيشيا جو اهم جيڪو آهي سو صدر ۽ اهم سياسي رهنما ۽ عسڪري قيادت سان ان جون ملاقاتون، پاڪستان ۽ انڊونيشيا جي وچ ۾ جيڪو آهي سو ڪاروبار سان گڏوگڏ روزگار جا مواقع به پيدا ٿيندا. اڄ چئجي ته فيصلي جي گهڙي ۾ اهو وڏو فيصلو ٿيندي نظر اچي پيو. انڊونيشيا ۾ يقيني طور تي ڊاڪٽر، انجنيئر ۽ ان سان گڏوگڏ ڪيترائي جيڪي پروفيشنل سان وابسته نوجوان جيڪي بيروزگار پاڪستان ۾ آهن انهن کي انڊونيشيا انهن جو آدرڀاء به ڪندو ۽ انهن کي جيڪو آهي سو روزگار به فراهم ڪندو. وفاقي حڪومت جي اها چئجي ته وڏي هڪڙي اڇي سٺي جيڪو آهي سو اچيومينٽ آهي. ان سان گڏوگڏ بلاول ڀٽو زرداري چئجي ته اڄ لفظن جي ٿوري هير ڦير ڪري اها ڳالهه ڪئي ته ملڪ ۾ ٽيڪس جيڪو آهي سيل ٽيڪس جي جيڪو آهي گڏ ڪرڻ وارو جيڪو معاملو آهي ان ۾ يقينن صوبن کي حق ڏنا وڃن ۽ اهي ئي گڏ ڪري سگهن ٿا ڇاڪاڻ ته هن وقت ارڙهين ترميم کان پوء اها به جيڪا صورتحال سامهون اچي پئي نظر ته شايد اٺاويهين آئيني ترميم ۾ ڪجهه معاملات چينج ٿيندا نظر اچن پر بلاول ڀٽو پهريان کان ئي هاڻي اهي جيڪي ڳالهيون رکيون آهن اهي وڏيون اهم آهن. بلاول ڀٽو ان کان اڳتي وڌي چئي پيو ته ملڪ جي معيشيت ۽ جيڪو آهي سو ان کي ناڻي کي وڌائڻ جي لاء صوبن سان يقيني طور تي ان تي تعاون ڪرڻ کپي. سنڌ اسيمبلي ۾ اڄ سنڌ جي روڊن جي خراب حالت بابت ايم ڪيو ايم جو ٺهراء جيڪو آهي سو رد ڪري ڇڏيو. ان سان گڏوگڏ اگر ڳالهه ڪجي ته صفائي صارفين کي بجلي جي قيمتن ۾ رليف عوام کي حڪومت رعايت ڏني وڃي ۽ اڃا به ماڻهو جيڪو آهي سو ڊمانڊ ڪن ٿا ته جيڪا بجلي آهي اها وري مهنگي آهي. پاڪستان تحريڪ انصاف جي جيڪو ايس او پيز طئي ٿيون هيون جيڪي ملاقات جي حوالي سان اڊيالا جيل جي ٻاهران اڄ ڪارڪن پهتل هيا، سندس جون ڀيڻيون پهتل هيون، بئريسٽر گوهر سميت ڪيئي اڳواڻ پهتل هيا ۽ ملاقات جيڪا هئي اها جيڪا ٿيڻي هئي، وفاقي حڪومت چوي پئي ته ملاقات ڪهڙي ريت ڪرايون، ڇاڪاڻ ته جيڪو طئي ٿيو هو ان جي ڀڃڪڙي ڪئي پئي وڃي ته اڳتي اهي معاملات ڪيئن وڌندا. بئريسٽر گوهر چون پيا ته منهنجي ملاقات ڪيتري عرصي کان نه ٿي آهي، اگر ملاقات ٿئي ته اهو جيڪو سياسي پارو وڌندي نظر اچي پيو ان ۾ گهٽتاء اچي سگهي پيو ۽ ملاقات ڪري باني پي ٽي آء سان ڪيترائي معاملات حل طرف وٺي وڃي سگهجن ٿا. پر ٻئي طرف وفاقي وزير اطلاعات جيڪو آهي سو عطا تارڙ واضح طور تي چئي ڇڏيو ته ڪڏهن به ملاقات جيڪا ٿئي پئي ۽ ميسينجر ٻاهر اچن پيا ۽ جيڪا سياست ٿئي پئي ۽ ادارن جي خلاف جيڪا ڳالهه ڪئي پئي وڃي اها هرگز نه ٿيڻ کپي ۽ اگر ضرورت پئي ته يقيني طور تي ڪريڪ ڊائون به ڪنداسي، گرفتاريون به ڪنداسي، ايف I آرون به ٿينديون، ان سان گڏوگڏ اڳتي وڌي ڪري ڳالهه ڪئي ته ڪي پي ۾ جيڪا صورتحال آهي پوين ڏينهن ۾ جيڪو ڪي پي جو جلسو آهي انهن مان جيڪي پيغامات آيا آهن اهي به دنيا جي سامهون آهن. اهي ڪيترائي سوال آهن انهن تي ڳالهه ٻولهه ڪنداسين. راجا انصاري، ترجمان وفاقي حڪومت برائي سنڌ، پاڪستان مسلم ليگ نون جا سينيئر اڳواڻ آهن، اوهان جي وڏي مهرباني. محمد اڪمل صاحب آهن، سينيئر تجزيه نگار آهن، اوهان جي وڏي مهرباني. سوگدي صاحب آهن، ترجمان سنڌ حڪومت پاڪستان پيپلز پارٽي، اوهان جي وڏي مهرباني. اشرف جبار قريشي، پاڪستان تحريڪ انصاف جا سينيئر اڳواڻ آهن. چئني مهمانن کي پنهنجي پروگرام ۾ ڀليڪار چوندس. ان سان گڏوگڏ پهريان اچجي ته راجا انصاري صاحب اوهان ڏي ايندس. فيصلي جي گهڙي ۾ اڄ ڳالهه ڪجي ته بلاول ڀٽو زرداري وڏو اهم اها به ڳالهه ڪئي ته ٽيڪس ڪليڪشن جي ڳالهه ڪئي ته صوبن کي ڏنا وڃن ۽ اها به صوبائي حڪومتون ان کي چئجي ته ڏاڍو زبردست طريقي سان نڀائينديون به ۽ سيل ٽيڪس گڏ ڪرڻ وارو جيڪو معاملو آهي اهو وڏو اهم آهي پر هاڻي چئجي ته بلاول ڀٽو وڌيڪ هاڻي وفاق کان اوهان کان ڊمانڊ ڪري پيو ته بابا سيل ٽيڪس جيڪا آهي اها به گڏ ڪرڻ صوبن جو حق آهي ۽ انهن کي ڏني وڃي. وڏي مھرباني مغيري صاحب مسئلو اھو آھي ته ٽيڪس ڪليڪشن ۽ وري ٽيڪس جي ڪليڪشن کان پوء جيڪا ريسورسز آھن ان جي ڊسٽريبيوشن ٻه الڳ الڳ معاملا آھن مان سمجھان ٿو ته ھن وقت صوبن کي جيڪي ڊسٽريبيوشن جي حوالي سان اين ايف سي جي حوالي سان جيڪي خدشات آهن ان تي وڌيڪ زور ڏيڻ گهرجي ته جيئن اسان وفاق به چاهي ٿو ته صوبن سان گڏوگڏ وفاق به مضبوط ٿئي ۽ صوبا به مضبوط ٿين ۽ فنانشلي مضبوط ٿين ۽ صوبن کي پنهنجي پنهنجي جيڪي ترقياتي حوالي سان جيڪي فنڊز آهن ان ۾ به انهن کي هڪڙي نه صرف انڊيپينڊنس هجي نه صرف ٽرانسپيرنسي هجي بلڪه ان ۾ انهن جو حصو اڃا وڌيڪ وڌائجي ته جيئن صوبن ۾ جيڪا ترقي آهي ان جي رفتار اڃا وڌيڪ بهتر ٿي سگهي. هن وقت ٽيڪس ڪليڪشن جي حوالي سان صوبن وٽ پنهنجا محڪما موجود آهن، جنهن ۾ ايڪسائيز اينڊ ٽيڪسيشن آهي، ان جي مڪمل ٽيڪس ڪليڪشن صوبن جي حوالي آهي، سروسز تي جيڪي ٽيڪسز آهن ان تي اها مڪمل صوبا ان جي ٽيڪس ڪليڪشن ڪن ٿا، جڏهن ته sales tax ۽ F B R جي حوالي سان انڪم ٽيڪس ۽ ٻيون شيون آهن، اهي هميشه کان وٺي ڪري وفاق ئي ان جي ڪليڪشن ڪندو آهي. معاملو ڪليڪشن جو ناهي، معاملو اهو آهي ته. صوبن کي ڪيترو حق ڏنو وڃي ٿو ۽ صوبا ان سان ڪيترو مستفيد پنهنجي ماڻهن کي ڪري سگهن ٿا. هڪ ته گورننس کي بهتر ڪرڻو آهي، صوبن جي گورننس بهتر هجي ته جيئن جيڪي فنڊز ملن ٿا اهي ليپس نه ٿي وڃن بلڪه اهي يوٽيلائيز ٿي سگهن ۽ انهن جو پنهنجو جيڪو ميڪنزم آهي فنڊز کي يوٽيلائيز ڪرڻ جو اهو وڌيڪ بهتر ٿيڻ گهرجي. مان سمجهان ٿو ته اهو ٽيڪنيڪل اشو آهي، ان تي ويهي ڪري ڳالهائي ضرور سگهجي ٿو. بلاول صاحب جي جيڪا مشورو آهي بلڪه هن ڊمانڊ ڪئي آهي ته سيلز ٽيڪس جيڪا آهي اها صوبن کي اهو اختيار ڏنو وڃي ته اها پنهنجي پنهنجي سيلز ٽيڪس جيڪي آهن اهي ڪليڪشن پاڻ ڪليڪشن ڪن پر هن وقت مان سمجهان ٿو ته وڌيڪ جيڪا ڊمانڊ هجڻ گهرجي وفاق کان، بينگ وفاقي نمائندو پر مان سمجهان ٿو ڇو جو آئون پهريون صوبه سنڌ جو رهواسي آهيان ته جيڪا ڊسٽريبيوشن آف ريسورسز آهي اهو ان ۾ سنڌ کي وڌيڪ پنهنجو حصو وٺڻ گهرجي ڇو جو سنڌ ۾ مان سمجهان ٿو سنڌ پنجاب جي بنسبت هتي جيڪا ترقي جي رفتار آهي اها گهٽ آهي ان ۾ ٻنهي پاسن کان نه صرف فنانشلي اشوز کان بلڪه صوبائي حڪومت کي پنهنجي جيڪا ڪارڪردگي آهي، پنهنجي جيڪا اسپيڊ آهي، پنهنجو جيڪو ميڪنزم آهي فنڊز کي يوز ڪرڻ جو ان کي به بهتر ڪرڻو پوندو، فاسٽ ڪرڻو پوندو، وڌيڪ ٽرانسپيرنٽ ڪرڻو پوندو ته جيئن صوبي جي ماڻهن جو اعتماد صوبائي حڪومت تي وڌي سگهي. سو نو ڊائوٽ اسان کي ڪو خاص اهڙي قسم جو ڪو اعتراض ڪونهي پر آلريڊي ان جي لاء وري هڪڙي آئين ۾ ٺيڪ ترميم ڪرڻي آ پوندي راجا انصاري صاحب گڏ ئي ۽ هجو مان معاملا سکديو صاحب ٽيڪنيڪل ڏي ويندس وڌيڪ آهن. ترجمان سنڌ حڪومت پاڪستان پيپلز پارٽي سکديو صاحب ٻڌائجو ته جيڪا اڄ پاڪستان پيپلز پارٽي جي چيئرمين بلاول ڀٽي ڀٽو زرداري لاهور ۾ تاجرن سان واپارين سان جيڪا ڳالهائيندي ڳالهه ڪئي آهي ته جيڪا ٽيڪس ڪليڪشن وارو معاملو آهي جيڪا اڳاڙي آهي اها به جيڪو آهي صوبن جي حوالي ڪئي وڃي ۽ صوبر ان کي صوبا بهتر طريقي سان بهتر انداز سان اڳاڙي سگهن ٿا ۽ ان ۾ قومي خزاني ۾ يقيني طور تي وڏو هڪڙو سٺو مثبت واڌ ايندي ته پوء چئجي ته هاڻي ته ارڙهين ترميم ته ڇا پر اٺاويهين ته ڇا پر هاڻي توهان وڌيڪ صوبن کان ڊمانڊ ٿا ڪيو ته هاڻي اهي جيڪي توهان وٽ شيون آهن اهي به اسان کي ڏيو ته اسان بهتر جي طرف وڃي سگهون ٿا. مان سائين انهي شيء تي ايندس. سڀن کان پهريون مان ٻنهي هٿن سان سلام ڪرڻ چاهيندس انصاري صاحب کي انهن صحيح ۾ اڄ پنهنجو اهو پروف ڪيو آهي ته سنڌ جا اهي حقيقي پٽ آهن حقيقي نمائندا آهن ۽ واحد پي ايم ايل اين جو وفاقي حڪومت جو نمائندو آهي جنهن سنڌ جي حق ۾ ڳالهايو آهي انهي شيء کي ايڊووڪيٽ ڪيو آهي سنڌ کي اڃا ريسورسز ڏنا وڃن برعڪس فائنانس منسٽر جي يا مسلم ليگ نون جي جنرل پاليسي يا فيڊرل گورنمينٽ جيڪي چئي ٿي پئي اين ايف سي ۾ يا ادر وائز ته صوبن جو شيئر گهٽايو وڃي ته انصاري صاحب مان توهان کي ٻنهين هٿن سان سلام ڪندم توهان سنڌ سان سچائي ڪيو پيا مان انهي شيء جو گواهه آهيان پهرين ڳالهه ٻي مهرباني. ڳالهه مغيري صاحب توهان جيڪو ڳالهه ڪئي اڄ بلاول صاحب جي بلاول صاحب هڪڙي نئين فلسفي جي ڳالهه ڪئي بلاول صاحب چيو ايف بي آر کي پوليس جي طرز نظام تي نه هلايو توهان ايف بي آر کي توهان ڪاروبارين لاء هلايو ۽ ڏسو نه پهريون توهان کي مان هڪڙي شيء وضاحت ڪندو هلان sales tax on services already صوبن وٽ آهي اهو جڏهن کان صوبن ۾ سيلز ٽيڪس آن سروسز آيو آهي ته جيڪو به انهن جا اعداد هوندا آهن يا ٽارگيٽ هوندا آهن صوبا هميشه پورا ڪري ڏيندا آهن جنهن ۾ سنڌ سڀني کان سر فهرست آهي جيڪو وفاق کي سيلز ٽيڪس آن سروسز جمع ڪري ڏيندو آهي. بلاول صاحب اهو چيو ته سيلز ٽيڪس آن گڊز معنيٰ جيڪي هتي اشيائون اچن ٿيون گڊز اچن ٿا اهو به صوبن کي ڏيو ۽ اسان کي توهان هڪڙو ٽارگيٽ ڏيو اگر جي اسان توهان جو اهو ٽارگيٽ پورو ڪيون ٿا ته ٺيڪ جي ٽارگيٽ کان مٿي ڪيون ٿا اضافي پئسا موٽائي ڏيو جي ٽارگيٽ کان گهٽ ڪيون ٿا ته اهو توهان اسان جي حصن مان ڪٽي وٺو ته اهو هن کي نئين فلسفي جي ڳالهه ڪئي ته بجاء جي ايف بي آر کي توهان ان پوليس ماڊل تي کڻي هلو ته ايف بي آر کي توهان صوبن جي حوالي ڪري ايف بي آر جي ڪجهه فنڪشنز جيڪي آهن ڀلي توهان انڪم ٽيڪس ذاتي طور تي وٺو پر سروسز جيڪي توهان ڏنا آهن گڊز تي جيڪو ٽيڪس آهي اهو صوبن کي ڏيو ان جي وجهه اها آهي نه سائين وفاقي حڪومت جو ٽيريٽوريل ڊومين اگر ڏٺو وڃي جيوگرافيڪلي اهو اسلام آباد ۾ آهي اگر F B R 10% of revenue collect ڪري ٿو آف جي ڊي پي اهو ڪاٿان ٿو ڪري اهو صوبن مان ئي ڪري ٿو پيو ته نيچرلي جيڪو صوبن مان وفاق اچي ڪري ٿو پيو ڪليڪٽ اها شيء ڊي سينٽرلائيز معنيٰ ڪري توهان چئو صوبن ٿا جي حوالي ڪندو ته سڌي ته اسان وڌيڪ سڌي بهتر پرفارم ڪري سنڌي سگهنداسين. سڌي طور تي آسان سنڌي ۾ چئجي ته ڏنڊو يوسين کان وٺي شروع ٿئي تعلقن تائين تعلقن کان وٺي شروع ٿئي ضلعن تائين ضلعن کان وٺي شروع ٿئي ڪراچي تائين حيدرآباد تائين بدين ٺٽي سجاول تائين معنيٰ ڏنڊو توهان جي هٿ ۾ هجي نه نه ۽ جهنڊو نه ان نه ۾ نه ڪهڙو به هجي پر بلاول صاحب ٽيڪس هڪڙي توهان ٻي شيء وٺو به چئي توهان شايد روڊ غلط رستا ٻڌي. صحيح نه هجن ۽ ماڻهن کي ۽ ٻي روزگار شيء نه ته هجي مان پيئڻ چوندس لاء توهان پاڻي نه ڳالهايو هجي پر روڊ توهان چئو رستن ٿا ته تان اها به ڳالهايو شيء اسان کي هجي ته اسان نه نه گرائونڊ نه نه ريئلٽي تي گرائونڊ تي وڃي ڪري ماڻهن کان اڃا وڌيڪ ٽيڪس وصول ڪيو. اهي ائين ڇو پيا چاهيو؟ مان توهان جو شڪر گذار آهيان توهان روڊ رستن جي ڳالهه ڪئي جيڪو جو حال آهي سنڌ جو موٽر ويز جو مان ڳوٺ وڃان ٿو سر توهان موٽر وي تي وري ڇو ٿا وڃو جيڪو حال آهي ڪراچي يونيورسٽي جي روڊ جو ڪراچي جي ڪيپيٽل جو جيڪو حال آهي شارع فيصل جو جيڪو حال آ ڪراچي جي آء آء چندريگر روڊ جو، جيڪو حال آ ڪورنگي اورنگي جو، اڄ ايم ڪيو ايم به ٺهراء پاس ڪيو، ٺهراء پيش ڪيو، اهو به ٺهراء رد ڪري ڇڏيو، پر روڊن جا حال ته اهي آهن، سکديو صاحب منهنجي هڪڙي دوست کي ڪڊني ۾ اسٽون هو، 4 هفتن کان ڪراچي لاڙڪاڻي کان آيل هو، اهو منهنجي گهر کان وٺي وڃي پيو هڪڙي نجي اسپتال ۾، ان روڊ تي سفر دوران هن جو اسٽون نڪري ويو، هن کي علاج جي ضرورت نه پئي، ته چئجي اهو ڏاڍي زبردست ڳالهه آهي ۽ سٺي ڳالهه آهي. ته معنيٰ هڪڙو اسٽون نڪري ويو ۽ ان جو آپريشن جو خرچ بچي ويو پر اهو روڊن جي ڪمال آ. سکديو صاحب. هائي ويز جي حوالي سان نيشنل هائي ويز جي حوالي سان ڇو جو قومي شاهراهه وڃي جنهن تي سنڌ اسيمبلي ان کي ريجيڪٽ ڪيو ته توهان اهو وڃي وفاق سان جيڪو آ اهو ريز ڪيو ڇو ڏسو نه هينئر به جيڪي ريڪنسٽرڪشن ٿئي پئي موري کان ويندي خيرپور تائين اهو جيڪو ٽڪرو آ جنهن حساب سان اين ايڇ اي ان کي ٺاهي پئي ايڏي سکديو صاحب سکديو صاحب منهنجو هڪڙو عرض آهي عرض آهي مان اگر ڪراچي جو رهندڙ اگر نڪري ڪري گلشن اقبال جي روڊ تي ويندس ته سڀ کان پهريون مان سنڌ حڪومت کان ضلعي حڪومت کان شهري حڪومت کان پيپلز پارٽي جي ڪراچي ۾ اليڪٽيڊ حڪومت کان اهو پڇندس ته منهنجو ڪراچي يونيورسٽي جو روڊ جنهن تي هن وقت تائين مان هڪڙي الله نه ڪري پر هڪڙي اندازي جي مطابق 20 کان 22 ماڻهو ايڪسيڊنٽ ۾ مري چڪا آهن اهو سيوهڻ جا وارو روڊ جنهن ۾ جيڪو آهي سو هزارين ماڻهو ڊيٿ ٿي وئي جنهن تي چيف جسٽس پاڻ مراڳيو نوٽيس به ورتو عدالتن ان تي ڳالهايو ته سيوهڻ ۽ جيڪو آهي سو ڄامشورو روڊ هڪڙو قاتل روڊ هيو ته اسان پهريون ان روڊ تي ڳالهايون يا اسان هروڀرو وفاق تي ڀڄون ته بابا پهريان وفاق صحيح نٿو ڪري، ڪراچي يونيورسٽي روڊ، ٻيا روڊ شهر جا آهن، ميمڻ ڳوٺ جا، دمبا ڳوٺ جا، گلشن اقبال جا، سچل ڳوٺ جا، ماروئڙا ڳوٺ جا، اهي روڊ ڀلي خراب هجن پر اسان کي وفاق روڊ ٺهرائي ڏي، هائي وي. متفق آ سيوهڻ روڊ سان مغيري صاحب صرف هڪڙو منٽ ڏجو. جيڪي ٽيڪس ڪليڪٽنگ اٿارٽي هوندي آهي نه ٽول پلازن تي ٽيڪس ڪليڪٽ ڪرين ٿا نيشنل هائي وي تي وفاقي حڪومت اسان اهي ٽيڪس نٿا ڪليڪٽ ڪيون منهنجو چوڻ جو مقصد اهو آهي ٽيڪس ڪليڪشن وفاق اهو ٺيڪ آهي پر پنهنجو توهان جواب ته ڏيو نه سر. سائين اسان سيوهڻ واري روڊ تي جيڪو اسان جو شهر آهي ڪراچي جي روڊن جي ٿو ڳالهه ڪيان مان لاڙڪاڻي روڊن جي ٿو ڳالهه ڪيان مان قمبر شهدادڪوٽ جي روڊن جي ڳالهه ٿو ڪيان مان وائي پانڌي جي ڳالهه ٿو ڪيان مان مٺي سجاول بدين جي روڊن جي ڳالهه ٿو ڪيان مان توهان جي سکر جي روڊ جي ڳالهه ٿو ڪيان توهان ڳوٺ ايندا ويندا هوندؤ ڪيترو وقت ٽريفڪ ۾ ڦاٿا پيا هوندؤ اهو يقينن توهان کي اهو ان جو احساس آهي ته اهو روڊ صحيح ٿيڻ کپي مان ان تي قطعي نظر نه پيو چوان پر ٻيا به روڊ صحيح ٿيڻ کپن اچون پيا سر واپس اسان ان مين پنهنجي موضوع تي مان وڃڻ چاهيندس اڪمل صاحب آپ ڪي جانب آنا چاهون گا فرمائيي گا سر ڪيونڪه دکتي هئي رگ پر ٿوڙا هاٿ رک ليا ٿا نا سکديو صاحب ني تو جي. اچا کيون ڀائي ڪيا هو گيا اس ڪو ڪوشش ڪرين آ جائي تو ان ڏي به وڃو اچڻ چاهيندس اشرف جبار قريشي صاحب آپ ڪي جانب آؤں گا فرمائیے گا سر سب سے اہم بات آج جو ہے تاجروں کے ساتھ جو بلاول بھٹو نے بات کی ہے کہ جی سیل ٹیکس کلیکشن جو ہے وہ بھی صوبوں کے حوالے کی جائے تو سمجھتی ہے پاکستان تحریک انصاف کے چیئرمین پیپلز پارٹی بلاول بھٹو کا بڑا اہم نقطہ ہے جو انہوں نے اٹھایا ہے۔ بسم الله الرحمن الرحيم اصل में मैं अगर सिंध में नहीं होता और कराची में नहीं रहता तो शायद मैं इस बात के ऊपर पता नहीं क्यों सोचता भी कभी कि शायद हो सकता है कि बहुत बड़ा कोई कारनामा अंजाम दिया जा रहा हो जिसकी वजह से बिलावल साहब ने ये डिमांड कर दी है। लेकिन मुझे तो हंसी आ रही है इस बात पर कि आप कलेक्शन की बात कर रहे हैं, गुड गवर्नेंस की बात नहीं करते। आपके शहर के अंदर अभी पिछले ही हफ्ते एक बच्चा गटर में गिर के मरा और बेचारा शहीद हो गया वो बच्चा, और उसके दादा की जो चाहो पुकार थी, चीखो पुकार थी, मैं उनके घर पे गया, उनसे मिला। दूसरे दिन मैंने प्रेस कॉन्फ्रेंस की बल्दिया उज़्मा के दफ्तर के बाहर। मैंने मेयर साहब को कहा कि, और फिर इन्होंने कहा था असेंबली के फ्लोर पे नासिर साहब ने कि मैं हम जो है जी सॉरी जी सर बोलिए बोलिए। असेंबली के फ्लोर पे उन्होंने कहा था कि जो जिम्मेदारों का तयन होगा उनको सजा मिलेगी। तो मेयर साहब ने उसके बाद जिम्मेदारी कबूल की कि मेरी जिम्मेदारी है, और उस टाउन के नाजिम को जो जमात इस्लामी का नाजिम था और जो यूसी का नाजिम था वो बराह रास्त, जब मेयर जिम्मेदार था तो वो भी बराह रास्त जिम्मेदार थे। किसको सजा मिली मुझे बताएं, किसको मुअत्तल किया बिलावल साहब ने, किसने दाद रसी की उस बच्चे की, उसके घर वालों की। मेयर साहब पहुंच गया उनसे माफी मांगने के लिए। जब मैं गया, जब मैं और मेरी टीम गई तो उसके बाद मैंने पूछा कोई आया है आज से आपके पास, तो उन्होंने कहा नहीं आया। इन्होंने जो है जो शावल जो काम कर रहा था, वो जो एक्सीवेटर काम कर रहा था, उस तक को आके इनके लोगों ने बोला ये सरकारें कार में मुदाखलत कर रहे हो आप, और आपको जो है पकड़ लेंगे, वो ड्राइवर भाग गया वहां से। इन्होंने उस बच्चे को डेड बॉडी निकालने के लिए सहूलत फराहम करने की कोशिश नहीं की और उल्टा उसको थ्रेट किया। और इस वक्त ये कह रहे हैं कि टैक्स कलेक्शन जो है वो आपने करनी है। भाई, जहां पैसों का मामला आता है, एक दफा मैं वो गवर्निंग बॉडी में था, ये जो वर्कर्स वेलफेयर ट्रस्ट वेलफेयर है, उसकी गवर्निंग बॉडी में पता नहीं किसने मुझे वहां रखवा दिया था एक साल के लिए। तो मैं वहां जब सीएम के साथ मुलाकात के लिए गया तो उन्होंने उस पूरी टीम गई मुलाकात के लिए, तो उन्होंने एक सवाल किया कि आपका अकाउंट किस बैंक में है? तो उसमें कोई अरब रुपए पड़े थे शायद उनके अकाउंट में। तो उन्होंने कहा कि वो अलाइड बैंक में I think या किसी बैंक में कहा। तो उन्होंने कहा, नहीं, ये तो सिंध बैंक में होने चाहिए। बाकी वेलफेयर के मुतालिक उन्होंने कुछ नहीं पूछा। जब यही अप्रोच हो, सिर्फ आप सारी जगहों पे कलेक्टर लगा दें सिस्टम के जो पैसे जमा करें और हर जगह से आप ये कहें कि अवाम का खून तक चूस लें। जो अभी ये कैमरे इन्होंने लगाए, ये सेफ सिटी के कैमरे थे, ये जो है डाकुओं को कंट्रोल करने के लिए, क्राइम को कंट्रोल करने के लिए कैमरे थे। लेकिन क्योंकि इनके सिस्टम से बाहर थे, कराची के शहरी, मोटरसाइकिल वाला, गाड़ी वाला, इनके सिस्टम से बाहर थे। तो आपको तो पता होगा मोगरी साहब कि यहाँ कमर्शियल व्हीकल जितनी चलती हैं वो एक सिस्टम के तहत चलती हैं। माहाना बुनियाद पर वो उनकी यूनियन पैसे जमा करके पहुंचाती हैं सिस्टम को, तो वो तो दे देते। उनको तो बगैर नंबर की गाड़ी अभी भी शाहराह फैसल पे अलाउ है, उनकी गाड़ियां बगैर नंबर की चल रही हैं। सर, मैंने वीडियो बनी है, मैं आपको एक रिकॉर्डिंग की वीडियो अगर आपको भेज दूंगा और उस गाड़ी पे देखिएगा लिखा क्या था। मैं ऑन एयर क्या बताऊं, कल जाते हुए शाहराह फैसल से और जो है कारसार से, वो उस गाड़ी पे लिखा हुआ था कैदी नंबर 804, ना नंबर आगे था ना पीछे था, ठीक है ना? तो ये मैं हल्फिया बात कर रहा हूँ, मैं वीडियो भेजता हूँ आपको। मैं यही हो रहा है, मैंने खुद वीडियो बनाई है उस दिन भी रात को 10 बजे, 9:30 बजे। कल भी डंपर ने एक नांगन चौरंगी पे सुबह में बंदा बेचारा कुछ उसको मोटरसाइकिल वाले को कुचल दिया। ठीक है। उसकी वीडियो आई है, उसका सर का भेजा निकला हुआ बाहर पड़ा था। यार, खौफ खुदा करो, अल्लाह का नाम लो। ये पैसे कहाँ लेके जाओगे, किसके पास लेके जाओगे? यार, मेरी तो समझ से बाहर है। अगर ये टैक्स कलेक्ट भी कर लो, वो कलेक्ट भी कर लो, ये भी इनके खून से भी निकाल लो, इनकी चमड़ी से भी निकाल लो, भाई, ये क्या कर रहे हो यार? पूरे सिंध का हाल देख लो क्या हशर किया है, पूरे कराची का देख लो क्या हाल, क्या हशर किया है। बाकी बात बने के भी सूबों की बात आती है तो इतनी बड़े पैमाने पे जो है शोर शराबा कर देते हो कि यार, वो सिंध की तो क्या, सिंध, कराची सिंध की जमीन नहीं है? ये तुम्हारी धरती मां नहीं है? इसको भी तो संभालो यार। इसको ये क्यों नहीं संभाल रहे? यहाँ पे तुम्हारे से क्या सिंधी नहीं रहते, बलोच नहीं रहते, पठान नहीं रहते, सिर्फ उर्दू स्पीकिंग रहते हैं जिनसे इंतकाम लेना है तुमने? मुझे तो समझ से बाहर बात हो गई है। कर क्या रहे हो यार? और अपना खौफ खुदा करो, अल्लाह का नाम लो। और ये जो पैसे की कलेक्शन है, ये पैसे की कलेक्शन यहीं पे रह जाने वाली है यार, ये कुछ भी नहीं होने वाला इसके अंदर। चले। तो ये जो कलेक्शन तो बड़ा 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 मजाक किया है उनके। आगे बढ़ते हैं। मैं अकमल साहब ने भी ज्वाइन किया, साथ ही रहिएगा। मोहम्मद अकमल साहब, बड़ा अहम नुकता है जो आज प्रोग्राम में उठाया है कि बिलावल भुट्टो जरदारी साहब फरमा रहे हैं, सेल टैक्स कलेक्शन का जो मामला है, वो भी आज ताजरों से बात कर रहे थे लाहौर के अंदर, वो कह रहे हैं कि सूबों को दिया जाए और सूबे जो है बड़े अच्छी तरीके से ये भी कलेक्शन कर सकते हैं। तो आप समझते हैं कि वाक़यतन बिलावल भुट्टो ने जो एक नुकता इस वक्त वफाकी हुकूमत के सामने जो ये उठाया है, सवाल जो उठाया है, बड़ा अहम है? अच्छा, ये चूंकि मेरी फील्ड से ही वाबस्ता सवाल है तो सर आपको मैं थोड़ा सा ज्यादा बेहतर एक्सप्लेन कर सकूंगा। बात इस वक्त ये कि आईएमएफ की तरफ से ना बड़ा प्रेशर है कि सूबों को जो विफाक जो 57% जो है वो टैक्स कलेक्शन का दे देता है, तो उसको जो है ना वो सूबों को आप ना दें और अपना जो डेफिसिट है, जो अपने खर्चे हैं, वो पूरे करें, जिससे फेडरल गवर्नमेंट के खर्चे पूरे नहीं होते। इसीलिए वो चाह रहे हैं कि जी आबादी की और तालीम की वजारत जो है वो भी अपने पास ले लें और उसके बाद जो है वो एनएफसी में भी थोड़ा बहुत रद्दोबदल करके ज़्यादा फंड जो है वो वफाक अपने पास रखे। हालांकि जब हम ये बात करते हैं तो उस वक्त ये भूल जाते हैं कि जो एनएफसी के तहत सूबों को 57% मिलता है, वो सिर्फ और सिर्फ रेवेन्यूज का मिलता है जो एफबीआर कलेक्ट करती है, यानी उसमें सेल्स टैक्स है, इनकम टैक्स है और कस्टम ड्यूटी है, जबकि तकरीबन 5,000 अरब रुपए जो कि पेट्रोलियम लेवी का जो 1,000 अरब रुपए है तकरीबन और 2,500 अरब रुपए जो है वो स्टेट बैंक का प्रॉफिट है, वो डायरेक्ट फेडरल गवर्नमेंट के पास जाता है। उसमें से सूबों को जो है ना वो एक टके का भी जो है ना वो विफाक शेयर नहीं करता। तो इस सूरत हाल को देखें तो अभी सिंध, अगर मैं यहाँ पे सिंध रेवेन्यू बोर्ड की जो है ना वो बड़ी अप्रिसिएशन करूंगा कि उन्होंने चारों सूबों के जो रेवेन्यू अथॉरिटीज़ हैं, जो रेवेन्यू बोर्ड्स हैं, उनके मुकाबले में बहुत अच्छी परफॉर्मेंस दिखाई है। ख़ास तौर के ऊपर जो सर्विसेज के ऊपर जो इन्होंने सेल्स टैक्स कलेक्ट करना शुरू किया है, तो उसमें दूसरे तमाम सूबों को जो है वो पीछे छोड़ गए। इसमें गवर्नेंस का मेयार भी अच्छा है और इसमें जो चीज़ें इन्होंने ऐड की हुई हैं वो भी बहुत ज़्यादा है, तो उसकी वजह से इनकी परफॉर्मेंस बड़ी बेहतर है। तो इसको मद्देनज़र रखते हुए अगर देखा जाए तो। तो अगर जिस तरह प्रॉब्लम्स में आ रहे वफाक, तो बजाय इसके कि वफाक इनकम टैक्स या सेल्स टैक्स जो है वो खुद वसूल करे, तो ये ज़्यादा मुनासिब होगा कि सूबों के ऊपर जो है ना वो कह दे कि जी यार, आप अपना टैक्स खुद ले वसूल करो, हमें जो है ना वो इतना दे दिया करो। तो बजाय इसके कि विफाक खुद टैक्स कलेक्शन करे और उसके बाद सूबों को दे, उससे बेहतर ये है कि विफाक जो है ना वो सूबों से कहे कि जी, आप जो है वो इतना फंड हमें दे दिया करें, उसके बाद आप जाने और आपके टैक्सेस जाने। तो इससे जो है ना एक तो डिसेंट्रलाइजेशन की तरफ जो है ना वो चीज़ें जाएंगी और सूबे अपने अपने जो है ना वो जो उन्होंने सर्विस या जो रेवेन्यूज को इकट्ठा करना है, उसमें उनको आज़ादी होगी और दूसरा वफाकी हुकूमत के लिए जो बिला वजह का टैक्स इकट्ठे करने का बोझ है कि पहले टैक्स इकट्ठे करे और उसके बाद उनको जो है वो दोबारा से डिस्ट्रीब्यूट करे, तो ये बहुत जो है ना वो अच्छा तो हो जाएगा कि अगर सूबे जो है वो टैक्सेस को अपने अपने खुद कलेक्ट करें और फेडरल गवर्नमेंट जो है वो उनसे उनसे कहे कि जी, आप अपने प्रोपोर्शन के मुताबिक जो है वो फेडरल गवर्नमेंट को कंट्रीब्यूट करें, इतना टैक्स जो है वो आप कलेक्ट करके दें। तो this is a very good idea और प्रैक्टिकल। यानी कि आप इसको आसान उर्दू में मैं कहूँ कि आप सारा जो है टैक्स जो है, सेल टैक्स कहें या कोई भी टैक्स कलेक्शन करें, फिर वो अकाउंट में आए, फिर विफाक को जो है आप उसमें से अपना जो ड्यू शेयर है, जो हिस्सा है विफाक को, चारों सूबों की बात कर रहे हैं। नहीं, विफाक कानून साजी कर सकते हैं कि भाई, ठीक है, जो भी सूबा कलेक्ट करेगा उसका 80% विफाक को देगा। बट ठीक है, वो देते रहेंगे 80%, बाकी में तो वो आजाद होंगे ना। तो ये झंझट से भी जान छूटेगी और ये हमारे यहाँ पे जो सूबाई खुद मुख्तारी के ऊपर चैलेंज आता है या सूबों को जो है खुद मुख्तारी देने के हवाले से जो 18वीं तरमीम की हुई थी, उसके मसाइल हैं, तो वो मसाइल सियासी जो मामला है वो भी दफन हो जाएगा। आप टेक्निकल बात कर रहे हैं, ये बिल्कुल बात है। इसके साथ साथ राजा अंसारी साहब, आपकी तरफ आऊँगा। इंडोनेशियन सदर जो है पाकिस्तान में मौजूद थे। कहें कि पाकिस्तान में गुज़श्ता कई माह से बड़ी अहम क़यादतों का और सरबराहान मुल्कों का जो है उन्हनि जो जेको दौरो आहे, उहो वॾो अहम आहे, उहो अचनि पिया ऐं चइजे त इन सां गॾोगॾु हिकु त वापार सां गॾोगॾु नौकरियुनि जा मौक़ा ऐं रोज़गार जा पैदा थींदा। नौजवाननि खे जेको आहे सो अॼु बि इंडोनेशिया जे तरफ़ों इहो चयो वियो, डॉक्टर, इंजीनियर ऐं टेक्निकल जेके माण्हू आहिनि, उन्हनि जी वॾी ज़रूरत आहे। त चइजे त इंडोनेशियन सदर जे दौरे सां पाकिस्तान ऐं इंडोनेशिया जी तालुकात में अञा बहितरी ईंदी। जी मुगल साहब, इन में को बि शक न आहे त मोहतरम वज़ीर आज़म ऐं उन्हनि जी पूरी जेका टीम आहे, उहा ॾींहुं राति पाकिस्तान में फॉरेन इन्वेस्टमेंट्स जे हवाले सां उन्हनि तमामु वॾो कमु कयो आहे ऐं उन कम खे जेकॾहिं असां अञा वधीक बाइफर्केट कयूं त जीअं जंहिं अंदाज़ में अमेरिका जो दौरो हुयो, उन खां पोइ UAE, Saudi अरब ऐं सऊदी अरब सां जेको दिफ़ाई मुआहिदो ऐं वरी पोइ तुर्की, चाइना ऐं हाणे इंडोनेशिया, इंडोनेशिया सां जेके बहितरीन लाॻापा, इन खां अॻु में मलेशिया, जिते बि मोहतरम वज़ीर आज़म, उन्हनि जी टीम वई आहे, उन्हनि पाकिस्तान जे लाइ टे शयूं इंश्योर कयूं आहिनि। हिकिड़ो डायरेक्ट इन्वेस्टमेंट, असांजे मुल्क में इन्वेस्टमेंट कई वञे त जीअं मईशत खे तरक़ी मिली सघे। ॿियो उन्हनि जे मुल्कनि में तालीम ऐं रोज़गार जा मौक़ा, त जीअं घणे खां घणा नौजवान जेके आहिनि उहे वञनि। ऐं ख़ुदि चीफ ऑफ डिफेंस फोर्सिस जी बि इहा सोच आहे त ब्रेन गेन जी तरफ़ वञणु घुरिजे। जेके नौजवान ॿाहिरि वञनि था ऐं नाणो कमाए पाकिस्तान मोकिलिनि था, इहो ब्रेन ड्रेन न आहे, इहो ब्रेन गेन आहे। अहिड़े ई तरीक़े सां कारोबार जा मौक़ा बि, न सिर्फ़ पाकिस्तानी हितां जा उन्हनि खे इंडोनेशिया में कारोबार जा मौक़ा मिलनि, बल्कि कारोबारी जेके तबिको आहे इंडोनेशिया जो, उनखे बि पाकिस्तान में कारोबार जा मौक़ा मिलनि, त ॿिन्ही पासनि ॾांहुं कारोबार खे बि तरक़ी मिलंदी। त आउं सम्झां थो त मोहतरम वज़ीर आज़म जी मुकमल जेका हिन वक़्तु तवज्जो आहे, उहा पाकिस्तान जी मईशत खे बहितर करण में आहे, त जीअं पाकिस्तान जे अंदरि जेको आम माण्हू आहे उहो सुख जो साह खणी सघे, महंगाई में कमी अची सघे, पाकिस्तान में जेके एक्सपोर्ट्स आहिनि असांजा उहे वधी सघनि, असांजी इम्पोर्ट जेका आहे उहा ऐं उन जेको एक्सपोर्ट जे विच में जेको डेफिसिट आहे उहो ख़तमु थी सघे। अहिड़े तरीक़े सां पाकिस्तान जे अंदरि जेका रुपए जी जेका वैल्यू आहे उन में इज़ाफ़ो थिए, डॉलर जी वैल्यू में घटिताई अचे, पेट्रोल सस्तो हुजे, बिजली सस्ती हुजे। ठीकु आहे। ॾींहुं राति मोहतरम वज़ीर आज़म ऐं उन्हनि जी पूरी टीम इन्हनि कमनि में लॻा पिया आहिनि। असांखे उमेद रखणु घुरिजे त इन क़िस्म जा जेके दौरा आहिनि, उन सां पाकिस्तान जे हक़ में इंशाअल्लाह फ़ाइदो थींदो। सुखदेव साहब ॾे वञनि। सुखदेव साहब, तव्हां छा पिया सम्झो त इंडोनेशियन सदर जो दौरो पाकिस्तान, इन सां गॾोगॾु सदर मुमलिकत आसिफ़ अली ज़रदारी समेत वज़ीर आज़म ऐं वफ़ाक़ी हुकूमत जेकी कोशिशूं करे पई, मुख़्तलिफ़ सरबराहान मुल्क जा जेके अचनि पिया, उन सां रोज़गार जा मौक़ा ऐं पाकिस्तान में कारोबार खे हथी ऐं पाकिस्तान में इन्वेस्टमेंट ऐं पाकिस्तान जा जेके कारोबारी तबिको आहे, उन्हनि जो बि यकीनी तौर ते किथे न किथे। اهو به ذهن ۾ ڳالهه ايندي ته وفاقي حڪومت ڪٿي نه ڪٿي اسان جي جيڪا پراڊڪٽ آهي پاڪستان جي ان کي به ٻاهر فروخت ڪرڻ جي لاء مواقع روزگار جا ۽ گڏوگڏ سيلز جا به فراهم ڪري پئي. سائين جڏهن کان رياست جا جيڪي سڄا ستون هن ڀلي ان ۾ صدر پاڪستان آصف زرداري صاحب هجن وزير اعظم هجي يا اسان جو سي ڊي ايف صاحب هجن چيف آف ڊفينس فورسز يا ٻيا به جيڪي ادارا آهن انهن ۾ جڏهن هڪڙي سنرجي پيدا ٿي يا اسپيشلي آفٽر the وار جيڪي انڊيا سان ٿي ان کان پوء مان سمجهان ٿو پاڪستان جي صحافتي محاذ تي پاڪستان الاهي ترقي ڪئي آهي ان جا تان ڪافي مثال ڏٺا جيڪو سعودي سان پيڪٽ ٿيو اسان جو يا صدر آصف زرداري صاحب جو آلموسٽ مهيني کان وڌيڪ جو طويل جو جيڪو چائنا سان گڏ دورو هيو الاهي معاهدا هيا ته مان سمجهان ٿو ان کان پوء هڪڙو جيڪو انٽرنيشنل ڪميونٽي ۾ ميسيج جو آهي اسپيشلي ريجن ۾ تان ريسنٽلي به ڏٺو صدر پاڪستان وزير اعظم رسيو ڪيو ڪرغستان جي صدر کي وري ان کان پوء هاڻي تان انڊونيشيا جو تان صدر آيو آهي ان جو تان دورو ڏسو ٿا پيا ان کي ريجنل پهلو سان ڏسو ته هي ڪاٿي نه ڪاٿي جيڪو اسان هڪڙو ميسيج ڏنو سي ڊيورنگ the وار جنگ جي دوران ته اسان هڪڙي سسٽينيبل سوورن ڪنٽري آهيون ۽ اسان کي ڪو به اچي ڪري چئلينج نٿو ڪري سگهي ان کان پوء انٽرنيشنل ڪميونٽي اسان ۾ اعتماد وڌيو آهي ته مان سمجهان ٿو اهو جيڪو صحافتي محاذ تي اسان ترقي ڪيون ٿا ان سان بلڪل ڪاروباري مواقع وڌن ٿا ۽ سعودي به مان سمجهان ٿو انويسٽمينٽ آڻي پيو هتي ٻيا ملڪ به آڻن پيا. اشرف جبار صاحب آپ سمجهتي هين ڪه انڊونيشين صدر ڪا دوره پاڪستان اور اس سي پهلي به ڪئي جو هي سربراهان ملڪون ڪا جو دوره هي پاڪستان ڪا اسي سمجهتي هين ڪه جو هي پاڪستان ڪي معيشيت اور پاڪستان ڪي نوجوانون ڪو جو روزگار ڪي مواقع فراهم هونگي آج ڀي انڊونيشين صدر ني ڪها ڪه انڊونيشيا جو هي چاهتا هي ڪه پاڪستان ڪي نوجوان جو هين چاهي وو ڊاڪٽر هون انجنيئر هون اور جو ٽيڪنيڪل لوگ هين انڊونيشيا ان ڪو اپنا ويلڪم ڪري گا اور اپني دروازي کول the گا تو سمجهين ڪه اب عالمي سطح پي ڀي جب آپ ني اپني آپ ڪو خاص طور پر ایک طاقتور ملک اور ایک نیوکلیر ملک کے طور پر سامنے لائے ہیں تو اب تمام ممالک آپ کو ویلکم بھی کر رہے ہیں۔ میں بالکل اس بات کو اپریشیٹ کروں گا اور آرمی چیف صاحب کی جو جس جتنی اسٹرگلز تھیں فیلڈ مارشل صاحب کی اور جس کے نتیجے میں پاکستان ایک فاتح کے طور پر پوری دنیا میں ابھرا ہے، اس کا جو ہے جو صلہ مل رہا ہے ماشاءاللہ یہاں پہ جو لوگ آ رہے ہیں اور جس طرح سے پوری دنیا کے ڈیفنس فوجی اتاشی بھی فوجی جنرلز بھی آ رہے ہیں، ان کے منسٹرز بھی آ رہے ہیں، پرائم منسٹر بھی آ رہے ہیں، پریزیڈنٹ بھی آ رہے ہیں، یہ ہماری اسی چیز کی اپریسیشن ہے جو ہم نے جو یہ معرکہ حق جو فتح کیا اس کی اپریسیشن مل رہی ہے، اور اس کی وجہ سے جو ہے اب ہماری پولیٹیکل پارٹیز کی ذمہ داری ہے، پولیٹیکل پارٹیز جو صدر ہیں اور جنرل جو وزیر اعظم ہیں کہ اس کو کس انداز میں لے کے چلتے ہیں اور اس چیز کو اس کو کس طرح سے فائدے کے اندر استعمال کیا جا سکتا ہے اور اس کو کیسے استعمال ہو سکتے ہیں کہ لوگ ہمارے لوگوں کو اس کا فائدہ پہنچے، کیونکہ آج تک تو اس طرح کی کسی بھی چیز کو جو ہے ہمیشہ ضائع کر دیا گیا ہے، کچھ امداد لے کے، کچھ پیسے لے کے، کچھ کر کے، لیکن یہاں پہ ترقی کا جو معیار ہے وہ ظاہری بات ہے وہ قائم نہیں رہ سکا، نہ انڈسٹریل یہ ہب بن سکا، نہ یہاں سے ایکسپورٹ کو گروتھ ملی، یہاں پہ نہ بجلی کی قیمتیں کم کر سکے ہم تاکہ ہماری انڈسٹری گروتھ کر جائے، ہم کچھ بھی فائدہ نہیں اٹھا سکے۔ میں تو مستقل اس بات کے لیے کہتا ہوں کہ اس سے اتنا بڑا فائدہ پہنچا ہے کہ یہ والی اتنی بڑی جو ایک اچیومنٹ ہے جو فوج نے ہماری یہاں پہ کی پاکستان کے لیے، اور اس کا فائدہ تو ہمیں اب ہمارے لوگوں کو اٹھانا چاہیے، کیونکہ ہم دنیا کی ذہین ترین قوموں میں چھٹے نمبر پر آتے ہیں۔ ہمارے پاکستان کا نوجوان ایک بہت ٹیلنٹڈ نوجوان ہے۔ آپ کے پروگرام میں بھی آپ کو یاد ہوگا کہ پروگرام میں جب یہ جنگ نہیں بھی ہوئی تھی اس پروگرام میں بھی میں نے کہا تھا کہ جو ہے ٹرمپ نے کہا تھا کہ ٹرمپ بھی اور دنیا کے دوسری لوگ جو ہے ریکگنائز کرتے ہیں پاکستانی نوجوانوں کو، اور ان کے بہت ساری جو ہے دنیا کے اندر بہت ساری جگہوں پر ہمارے لوگوں نے جو ہے اپنے اس کے جھنڈے گاڑے ہیں۔ اور انڈیا کو اکمل صاحب کی طرف جاؤں گا۔ اکمل صاحب کیا سمجھتے ہیں، آپ کا تو ایک کہیں کہ ایک سبجیکٹ بھی ہے، جو انڈونیشین صدر کا دورہ پاکستان ہے، اس سے انڈسٹری کو کتنی گروتھ ملے گی، اور جتنے بھی پہلے بھی سربراہان جو ممالک کے آئے اور مختلف لوگ آئے، سمجھتے ہیں کہ وفاقی حکومت اور سی ڈی ایف کا اور جو ہے صدر پاکستان کا، جس طرح سے سکھدیو صاحب نے بھی کہا کہ ایک مہینے سے زیادہ طویل ایک چائنا کا دورہ، پھر وزیر اعظم کی کوششیں، کہیں نہ کہیں اب دنیا میں آپ کے روزگار کے دروازے کھلتے ہوئے نظر آ رہے ہیں، اور انویسٹمنٹ کی بھی بات کریں تو انڈسٹریل جو کاروباری حضرات ہیں جو پاکستان کی مینوفیکچر ہیں، پروڈکٹ ہیں، ان کو بھی ان ممالک میں جگہ ملے گی۔ دیکھیں، انڈونیشین اگر پریزیڈنٹ کی میں بات کروں، ان کا دورہ تجارتی حوالے سے بڑی اہمیت کا حامل ہے، کیونکہ پاکستان جو ہے سب سے زیادہ جو پام آئل جو امپورٹ کرتا ہے وہ انڈونیشیا سے کرتا ہے۔ और 2023 में जो है ना वो पाकिस्तान ने सबसे ज़्यादा जो है वो इंडोनेशिया से किया था। दूसरे नंबर पे फिर मलेशिया से पाम ऑयल इंपोर्ट करते हैं। पाम ऑयल आपको पता है घी और साबुन वगैरह में बेसिक कंपोनेंट के तौर के ऊपर यूज़ होता है और पाकिस्तान की एक मेजर इंपोर्ट में जो है वो शामिल है। तो उस हवाले से अगर देखा जाए तो पाकिस्तान की अगर दो तरफा तिजारत के हवाले से एमओयूज होते हैं और उसमें पाकिस्तान भी उसके बदले में कोई अपनी चीज़ें एक्सपोर्ट जो है ना वो उनको इंडोनेशिया को करता है, तो उससे इन दोनों ममालिक के दरमियान जो ट्रेड बैलेंस है उसको मुतवाज़िन करने में काफ़ी जो है वो पाकिस्तान की मदद होगी और दोनों ममालिक के लिए ये बेहतर होगा। उस हवाले से जो आज का ये दौरा है उसको तो बड़ी अहमियत का हामिल समझा जाना चाहिए और खुश आइंद है। लेकिन ओवरऑल अगर आप एफडीआई की बात करें, फॉरेन डायरेक्ट इन्वेस्टमेंट की बात करें, तो उसकी सूरत हाल कोई बहुत अच्छी और खुश आइंद नहीं है। ख़ास तौर पे पिछले 3 या 4 साल की बात की जाए तो 2000 ये जो 25 गुजर रहा है हमारा फाइनेंशियल ईयर 2025-26, इसमें जो है वो पिछले साल में तो रिकॉर्ड लो थी हमारी जो फॉरेन डायरेक्ट इन्वेस्टमेंट थी। 1 बिलियन डॉलर भी तकरीबन जो है वो पूरे की नहीं हुई थी। तो इस मरतबा ऑलदो कि हुकूमत अपनी जगह पे एफर्ट्स कर रही है, लेकिन अभी तक उन एफर्ट्स को प्रैक्टिकल या अमली जामा जो है ना वो नहीं पहनाया जा सका और अभी तक जो है वो फॉरेन डायरेक्ट इन्वेस्टमेंट के हवाले से हम सिर्फ उम्मीद के ऊपर ही जी रहे हैं। बहुत ज्यादा जो है ना वो अभी तक हमारे यहाँ पे अकमल साहब, मिराज अंसारी साहब की तरफ जाऊंगा। बड़ा दूसरा अहम आज का इशू अगर बात की जाए तो अडियाला जेल के बाहर कारकुनान का एहतजाज, क़यादत से ना मिलने, बानी पीटीआई से ना मिलने की इजाज़त और उसके बाद जो है मोहतरमा जो है अलीमा खान साहिबा और उनकी और बहनें भी मौजूद थीं। राजा अंसारी साहब, फरमाइएगा कि ये जो इस वक्त मुलाकात वाला मामला है, वो उस पर तलखी इतनी क्यों आ गई है? अगर मुलाकातें करने दें तो उसमें हर्ज ही क्या है? जो एसओपीज़ तय हुई थी, आज समझते हैं कि उस पर पाकिस्तान तहरीक इंसाफ बिल्कुल पूरा नहीं उतरी? ना, मैं समझता हूँ कि मुलाकातों पे तो कोई पाबंदी नहीं है, फैमिली से मिल सकते हैं, लेकिन सियासत पे पाबंदी है। और सियासत पे पाबंदी खुद पीटीआई के दौर में जब मियां नवाज शरीफ साहब के खिलाफ ये गए और इन्होंने अपने पसंदीदा जजेस से जो फैसले लिए, वो फैसले उस वक्त तो पसंदीदा जजेस के फैसले थे, लेकिन वो अब आज पाकिस्तान की पीएलडीज में मौजूद हैं और वो बाइंडिंग है आज की हुकूमत पर भी। तो उन्हीं फैसलों की रोशनी में और फिर जेल मैनुअल्स की रोशनी में आप सियासत तो नहीं कर सकते। जेल सियासत की जगह तो नहीं है। तो आप वहां पे अगर आप पैगाम रसानी करेंगे, बाहर आके सियासी बात करेंगे और फिर मुगीरी साहब, मुझे बताएं ना कि अगर मुलाकात नहीं करने देंगे तो क्या आप अमेरिका में चीफ ऑफ डिफेंस फोर्सेस के चेहरे पे जो है वो खून मलेंगे? आप वहां पे उनके हाथ खून में रंगे हुए दिखाएंगे? आप बरतानिया में और दीगर ममालिक में फौज के खिलाफ मुजाहरे करेंगे और आप अपनी फौज की जो है वो उनकी किरदार कशी करेंगे पूरी दुनिया के अंदर? ये तरीका है? आप सोशल मीडिया पे गालियां देंगे, आप अपने अकाउंट से मलाइन करेंगे पाकिस्तान की पूरी अफवाज को और उनके सरबराह को और हुकूमत को? ये तो कोई तरीका नहीं है। इसलिए इस चीज को अब बर्दाश्त नहीं किया जाएगा। अब लातादाद सबूत हैं कि बानी पीटीआई इस मुल्क के गद्दार हैं, सिक्योरिटी रिस्क हैं। उनके खिलाफ आर्टिकल 6 के जरिए जरूर मुकदमा चलना चाहिए और तो ये गद्दारी का जो गद्दारी के मुकदमे क्या दर्ज होंगे तमाम, सिर्फ बानी पीटीआई नहीं मगर और भी अरकान कौमी असम्बली और सूबाई असम्बली और क़यादत, क्या 28वीं तरमीम जो है राह हमवार करेगी गवर्नर राज लगाने की तरफ? क्योंकि 28वीं आइनी तरमीम का इंतज़ार ही हो रहा है कि केपी में किस तरह से गवर्नर राज लगाया जाए और उस गवर्नर राज लगाने में 28वीं आइनी तरमीम में पीपल्स पार्टी साथ देगी? एमक्यूएम तो देगी, क्योंकि वो तो जो है अब खुद धरनों में बटे हुए हैं, उनकी क़यादत समझ में नहीं रहा है कि कायदीन उसका है कौन। मगर क्या बिलावल भुट्टो, आसिफ ज़रदारी और जो है पाकिस्तान पीपल्स पार्टी की क़यादत साथ देगी? देखें मुगीरी साहब, 28वीं तरमीम का केपीके में गवर्नर राज से कोई ताल्लुक नहीं है। केपीके में गवर्नर राज अगर लगेगा, देखें, हम जमहूरी कुव्वतें हैं, पाकिस्तान मुस्लिम लीग नून, पीपल्स पार्टी। हमारे लिए किसी सूबे में उसका मैंडेट खत्म करके गवर्नर राज नाफिज करना, ये गैर पसंदीदा और हमारा समझने के आखिरी कोई अमल होगा। हम नहीं चाहते हैं कि गवर्नर राज नाफिज हो, लेकिन क्योंकि आइन में गुंजाइश मौजूद है, अगर कोई सूबा तआवुन करने के लिए तैयार ही नहीं है, खासतौर पर दहशत गर्दों से मुकाबला करने में। मुझे बताए ना, सूबाई काबीना ये बैठ के फैसला कर रही है कि 9 मई के जो लोग होंगे, जो उनके कल्प्रिट्स थे, उनके मुकदमे खत्म कर। 9 मई का मुकदमे जो है वो केपीके के या पीटीआई के लोगों के खिलाफ तो नहीं थे, वो तो इस रियासत के खिलाफ थे। इस मुल्क के 20 करोड़ अवाम के खिलाफ थे, तो ये कौन होते हैं उनको मुकदमा? चले, मैं सुखदेव साहब की तरफ जाऊंगा। सुखदेव साहब, फरमाइएगा, 28वीं आईनी तरमीम में क्या आप इस नुकात पर साथ देंगे? क्योंकि अब जो सवाल आ रहा है कि गवर्नर राज का अगर वफाकी हुकूमत सोच भी रही है, जो कि राजा अंसारी साहब कह रहे हैं कि हमारे लिए ये आखिरी हरबा होगा और आखिरी कहें कि ये ऐसा फैसला होगा जो कि पीएमएलएन और हमारी क़यादत ना करने की, यानी कोई कोई बड़ी मजबूरी हो, मगर 28वीं आईनी तरमीम में अगर ये आ जाता है फैसला कि जी गवर्नर राज की तरफ जा रहे हैं और इसमें राह हमवार हो, कुछ ऐसी चीज़ें डाली जाएं जिससे जो है राह हमवार हो जाए, तो पीपल्स पार्टी उसका हिस्सा बनेगी? मुगीस साहब, आप 28वीं तरमीम कह रहे हैं। हमारे पास तो ऑफिशियली कोई ऐसी तरमीम या कोई ऐसा प्रपोजल अभी तक आया नहीं, पहली बात। दूसरी बात, पीपल्स पार्टी कभी भी नहीं चाहेगी कि चीजें इतनी एस्केलेट कर जाएं कि गद्दारी के फतवे और इस तरह की चीजें हों या गवर्नर राज लग जाए किसी सूबे में, क्योंकि ये फिर वो जो जमहूरी तसलसल है, इलेक्टेड गवर्नमेंट की जो कंटिन्यूटी है, उस पर अगर ये सिलसिला एक बार शुरू हो गया तो फिर रुकने वाला नहीं है। पर कल को जो भी हुकूमत आएगी, इसी तरफ जाएगी। पर उसका अगर दूसरा पहलू देखते हैं कि इमरान खान साहब की जो सियासत है, अगर आया वो रियासती नेशनल सिक्योरिटी थ्रेट बन रही है, तो मेरे नज़र में बिल्कुल बन रही है। जाफर एक्सप्रेस का अगर आपको वाकया याद हो, जब वो नेशनल सिक्योरिटी की ब्रीफिंग दे रहे थे आर्मी चीफ साहब, उसमें पीटीआई शिरकत नहीं की। बोला, पहले इमरान खान को रिहा करो, परोल पे फिर हम आएंगे। फिर अगेन इंडिया की वॉर जब हुई तो उसके साथ कह रहे, इमरान खान को परोल पे रिहा करो, फिर हम आएंगे। अफगानिस्तान के साथ जो भी आप देखा भी जंग चल रही थी, रियासत का, सब पार्टियों का नैरेटिव एक तरफ होता है, पीटीआई का दूसरी तरफ होता है। वो कहते हैं, बात करो। भाई, क्या बात करें? वो कहते हैं, उनके साथ मुजाकरात करो। एक बंदा, एक गिरोह हमारे लोगों को मार रहे, हमारे फौजियों को पानी की तरह शहीद कर रहा है और हमारे उनके साथ ऑनगोइंग जंग चल रही है। आप जो है रियासती नैरेटिव के अगेंस्ट जा रहे हैं। तो जब ये चीजें देखते हैं तो इसमें देखें, कोई डाउट नहीं कि जो रियासती सिक्योरिटी की चीजें हैं, उसके अगेंस्ट पीटीआई का जो है नैरेटिव है। नेवरदलेस, पीपल्स पार्टी क्योंकि जमहूरी पार्टी है और फेडरेशन पे बिलीव रखती है, तो हम यही चाहेंगे। मैं कुरैशी साहब को शामिल गुफ्तगू करूं, बड़ा अहम नुकता है। कुरैशी साहब, अब जो है फैसले की घड़ी में अगर ये फैसला 28वीं आइनवी तरमीम की मंजूरी के बाद, जो कि अभी गवर्नर राज की तरफ ये लोग नहीं जाएंगे, मुख्तलिफ जो ज़राए ये भी कोट कर रहे हैं कि 28वीं आइनी तरमीम को लाने के बाद फिर तो आपका साथ ये दो दो हाथ नहीं, सौ सौ हाथ कर लेंगे और गवर्नर राज की तरफ जाएंगे। अगर पाकिस्तान पीपल्स पार्टी भी साथ देते दिए और आप भी उस नुक्ते से और ज़िद से अगर पीछे नहीं हटते, जो कि आज भी नज़र आया, जो कि आपकी क़यादत की बातचीत हुई थी कि जी कोई कारकुन नहीं आएंगे, वो लोग आएंगे जिनके लिस्ट में नाम शामिल हैं, वही मुलाकात करेंगे, वकला और उनकी बहन, और उसके बाद जो है अफहाम तफहीम से चले जाएंगे और मीडिया पर कोई ऐसी मैसेंजर वाला काम नहीं करेंगे जिससे इंतशार फैले और मज़ीद जो है मुल्क के अंदर इदारों के ख़िलाफ़ और कोई ऐसी बात की जाए जो कि राजा अंसारी साहब ने जिसका जिक्र किया, मैं नहीं दोहराना चाहता, कि बैरून मुल्क बैठे हुए लोग जो कि किसी और के हाथ में हैं, वो उसको इस्तेमाल करें। यार, अपना मुगैरी साहब, देखें, मैं तो पहले भी मजम्मत कर चुका हूँ इस बात की कि इदारों के साथ जो भी अगर इस तरह की कैफियत में मुब्तला हो, चाहे चाहे वो पीटीआई वाले हों, चाहे नून लीग वाले हों, चाहे पीपल्स पार्टी वालों की हिस्ट्री हो, तो वो सब के सब गलत ही होते हैं, क्योंकि इदारे तो जो हमारी लाइफ लाइन है, हिफाजती जो है हमारी हैसियत रखते हैं वो हर चीज के ऊपर हमारे उसके अंदर, क्योंकि हमारी हिफाजत ही उन्हीं के साथ है। हम तो जंग वार कंट्री है, 79 से चल रही है, 77 से, तो हम तो वार कंट्री है। उसके अंदर हमारी फौज अगर नहीं होती तो हम जाहिर बात है नहीं कुछ कर सकते थे। लेकिन अब ये सोशल, हमारी पार्टी जो है वो बार बार मुस्तकिल की बात कर रही है, लेकिन अब सोशल मीडिया एक्टिविस्ट के खिलाफ तो हम खुद भी कह रहे हैं, आपसे बार बार कह रहे हैं एक बात को कि भाई, वो सोशल मीडिया एक्टिविस्ट, उसकी बुनियाद पे जो नून लीग और ये पीपल्स पार्टी प्रोपेगेंडा कर रही है, तो मैं वो मुगैरी साहब, थोड़ी सी 2 मिनट लूंगा आपसे, जरा प्लीज मेरी बात को सुनिएगा। यार, ये 79 के अंदर जब भुट्टो साहब को फांसी हुई थी तो उस वक्त हुकूमत की जियाउल साहब की थी और एक हुकूमत, एक वजीर खजाना भी थे किसी पार्टी के उस वक्त, जो आज के एक पार्टी के कायद हैं। इसी तरह जब वो अल जुल्फ़िकार बनी और अल जुल्फ़िकार ने तैयारा अगवा किया और बहुत उसको एक कर्नल साहब को जो है शहीद करके उन्होंने जो है तैयारे से गिराया, 100 से ज्यादा लोग वो यहाँ से पाकिस्तान से डिमांड करके ले गए, तो मतलब कोई इस तरह का कोई वाकया या इतनी बड़ी कोई चीज ऐसी हुई है अभी तक यहाँ पर? क्या बात कर रहे हैं? 9 मई पे आपने पूरी फौज के इंस्टीट्यूशन हमला कर दिया, कहाँ की बात? 9 मई की क्या बात कर रहे हो? 9 मई की देखो, मैंने आपको कहा, 2 मिनट मेरी सुन ले। आप अपने ऊपर आप बात करें पहले, जो हिस्ट्री उसको सुने चुपचाप। मैंने आपकी बातें सारी सुनी है। मेरे साथ बात सुने, मेरे साथ बात नहीं करें, मेरे साथ बात सुने। ये रास्ता तुम लोगों ने शुरू किया है, नून लीग वालों ने और तुम लोगों ने। तुमने यहाँ पे जो है ना ये जंग हमको बार बार फौज से लड़वाने की कोशिश करते हो, तुम्हारी हरकतें सारी। पहले तुम सब कुछ कर चुके हो इस मुल्क के अंदर, इस मुल्क को तबाही के अंदर बनाने वाले तुम लोगों को सारे के सारे। बातें करे जाते हो, बहुत चैनल वाले की बातें करते हो हमें। किसको बिठा हम बात करे जा रहे हैं, आपको ही बोल रहा हूँ, लैंग्वेज अपनी लैंग्वेज इस्तेमाल करें बिल्कुल। तो मैंने आपसे आप बात बदतमीजी ना करें मेरे साथ। मैंने आपको साफ साफ बताया था, मैंने उसको भी मना किया मेरे साथ बदतमीजी नहीं करें। मैंने 2 मिनट मांगे आपसे, मैंने 2 मिनट मांगे, आप मेरी बात में मुदाखलत कैसे कर सकते हैं? मैंने सुनी है ना सारी बातें, गद्दार भी सुना है ना, बोला नहीं आपने भी गद्दार यहाँ पे। क्यों नहीं बोलूंगा मैं? सारा कुछ आप कर चुके हो, गद्दार बोलते हो। पिछली दफा मैंने मना किया था, गद्दार नहीं बोलना हमारे साथ। हम पाकिस्तान के मुहाफिज हैं, पाकिस्तान के साथ हैं, हमारे साथ बात नहीं करो इस तरीके के, इस तरह का लहजा इस्तेमाल नहीं करो। गद्दार नहीं कहना कभी, मैंने राजा अंसारी को ही बोला था, अभी बार बार बोल रहा हूँ, ये गद्दारी का लफ्ज हमारे लिए इस्तेमाल मत क्या करो। आप जो हम पाकिस्तान के साथ हैं, आप जो बातें मत करें यार, बिला वजह की बातें। राजा अंसारी साहब पिछली दफा भी आपको मना किया था, प्लीज मेहरबानी करें, हमें गुस्सा मत दिलाया करें, क्योंकि हम जो है हम पॉलिटिकल पार्टी लड़ाई लड़ना चाहते हैं, आप हमें जो है बार बार जो है फौज की तरह डाइवर्ट करते हैं। ये नून लीग की सियासत है, ये अगर पीपल्स पार्टी की सियासत नहीं है तो मैं क्या कर सकता हूं? ने आपको गद्दार और कुत्ता डिक्लेयर किया है, मैं तो नहीं कह रहा हूं। और आपको भी पहले पता नहीं क्या क्या कह चुके हैं वो, जो याद कर लेते हैं। वो सवाल किया था, आपकी स्क्रीन निकाल के दिखा दूं आपको, जवाब भी ऑन डॉन लीक्स किसने की थी? मैंने की थी डॉन लीक्स, मैंने की थी। तैयार अगवा मैंने किए थे, आप अपने आप को नहीं देखे यार। आज आप जो है, अगर आज आप वो बने हुए हैं तो इसका मतलब ये थोड़ी है कि हम जो है उस पर चले जाएंगे, उसके ऊपर हमारे ऊपर हमें गद्दार कहना शुरू कर देंगे। आप कौन होते हैं हमें गद्दार कहने वाले? पुरस्कार की बात एक पार्टी आपको मना कर रहा हूँ, प्लीज देखें मेहरबानी करें। आज जुल्फिकार, आज पीपल्स पार्टी की जुल्फिकार थी, पीपल्स पार्टी की जुल्फिकार थी यार। आप जो बात कर रहे हो तो आप हमें कैसे कह सकते हो? आप हमें भी बड़ी बड़ी मेहरबानी कह रहा हूं कि आप सियासी लोग हो, सियासी बात किया करो। हमें बार बार जो है हमारी वोट लड़ाने की कोशिश मत करो, हम बार बार मना कर रहे हैं आपको। देखें, जाती तौर पर आपके लिए इज्जत है, इसी तरह मेरे लिए 2 मिनट देखें राजा साहब, मुझे 2 मिनट दे दें, मेरी बात सुन लें, उसके बाद सुन ले राजा साहब, बात तो करें ना। मोगैरी साहब यार ये गलत बात है यार, सुन ले राजा साहब, सुन ले 2 मिनट। बेनजीर भुट्टो को शहीद कर दिया गया, फिर भी उस जमात ने पाकिस्तान के लिए कहा कि हमें। अच्छा, मैंने इसीलिए नहीं बोला आपके बीच में, क्योंकि आप कह दिया कि पाकिस्तान नहीं चाहिए भाई, हमने कब कह दिया पाकिस्तान नहीं चाहिए? अल्हम्दुलिल्लाह, अल्हम्दुलिल्लाह, हमारे गलतफहमियां हो रही हैं बीच में, गलतफहमियां लोग बढ़ा रहे हैं, हमारे लिए कर रहे हैं। हकायक को मस्क ना करें, अपनी बात जरूर करें। मैं हकायक को मस्क नहीं कर रहा, आप हकायक से आगे ना चुनाएं। आपकी पार्टियों ने भी यही कुछ किया है, इससे ज्यादा किया आप लोगों ने जो आप बात कर रहे हैं। मैं कह रहा हूं फौज हमारे सर का ताज है, हमारी हिफाजत करने वाले हैं, हम उनकी इज्जत करते हैं, हम उनके साथ लड़ने को तैयार ही नहीं है अल्हम्दुलिल्लाह, ना हमारी पार्टी लड़ने को तैयार है। कंफ्यूजन अगर हो रही है, अगर कंफ्यूजन कराया जा रहा है, पीछे बढ़ा रहे हैं तो बढ़ाते जाए, मैं क्या कर सकता हूं उस बारे में? कर रहा है उसकी मजम्मत करें, बात करें, किसकी बकवास की बात कर रहे हैं? अपने बानी की मजम्मत करें। एक ट्वीट लैंग्वेज सही तरह इस्तेमाल करो, अपने अल्फाज सही तरह इस्तेमाल करो, वरना तुम्हारे मुताबिक भी जो बात करूंगा ना तो तुम्हारे आग लग जाएगी तुम्हारे। मैं कह रहा हूं कि वतन हो, बातें करे जा रहे हो के अंदर मुल्क का खतरे के अंदर आ रहा है, तुम जो है मजे लेने सूझ रहे हो, तुम्हें मजे सूझ रहे हैं, इस वक्त मुल्क खतरे में आ रहा है, उसकी वजह से परेशानी हो रही है सारे मुल्क को, तुम अपना मजे सुन रहे हैं दोनों पार्टियों को, शर्म करो कुछ इस बात के अंदर। अच्छा, मुगैरी साहब जो है ना इस सारे मरहले में जो है DGISPR साहब की तरह एंजॉय कर रहे हैं, चिल कर रहे हैं। नहीं, मैं इसीलिए कह रहा हूं कि भाई देखें, बात यह है कि वो अपना नुक्ता नज़र बयान कर रहे हैं, वो अपना कर रहे हैं। क्रॉस क्वेश्चन यकीनन सियासत है, सियासी टॉक शो है, उसमें तो होगी होगी, मगर कहने का मकसद ये है कि वो कह रहे हैं कि शहबाज गिल की मजम्मत करें, ये भी बिल्कुल दुरुस्त कर रहे हैं। राजा अंसारी के इस नुक्ते से तो मैं एग्री हूं, और वो एक दफ़ा नहीं, अशरफ कुरैशी तो जैसे लोग कई दफ़ा मजम्मत कर चुके हैं और उनके ऊपर लानतान भेज चुके हैं कि ये लोग वो हैं जो गद्दार हैं, जो कि बाहर बैठकर पाकिस्तान की अफवाज और पाकिस्तान के खिलाफ बोलते, चाहे वो कोई भी हो, सगा भाई भी हो, वो तो उस पर करते हैं। इस बात से कोई डिनाई नहीं है। अशरफ जब्बार कुरैशी साहब, मैं तो मुस्तकिल कहता हूँ, आपके प्रोग्रामों में कहा है कि इनको लाके फांसी दो, ये पाकिस्तान के गद्दार हैं। अगर हैं तो मोहम्मद अकमल ये तो बात क्यों करते हैं वहाँ पे? ये का सूरत हाल है। अगर बात की जाए कि जो कि आज अडयाला जेल के बाहर हुआ, एक तय होती है बात वफाकी हुकूमत के साथ कि जी वो लोग आएंगे मुलाकात के लिए और वो फैमिली मेम्बर होंगे, और फैमिली मेम्बर का मकसद ये है कि उनकी बहनें गैर सियासी हैं और वकला भी जो है यकीनन जब केस लड़ने आते हैं तो वो मैसेंजर के तौर पे तो काम नहीं करेंगे, अपने केस का डिस्कस करेंगे। अगर वही चीज़ें आके और मैसेंजर के तौर पे बयान करते हैं तो ये अब मेरे पास में ऑन एयर अखलाक़ात इजाज़त नहीं देते, नहीं तो मेरे मुंह में भी ऐसे ऐसे अल्फाज आ रहे हैं जो बैरून मुल्क बैठ कर इस मुल्क के दुश्मन हैं, जो कि यूट्यूबर हैं, जो उस बयानी को मज़ीद 2-4 जुमले डालकर और उसको पेश करते हैं अपनी व्यूअरशिप के लिए, तो ये भी तो नहीं होना चाहिए। अकमल साहब देखिए, उस दिन जो है ना वो DGISPR साहब ने ना एक बात बड़ी ज़बरदस्त की थी। उन्होंने ये कहा था कि भाई आप अपनी सियासत करें, ठीक है ना। तो मेरे ख्याल में जो है ना वो पीटीआई को भी सियासत करनी चाहिए रादर देन कि वो फौज को या फौज के अफसरान को तख्ता मश्क बनाए। सियासत के ज़रिए ही वो रास्ता उनको मिल सकता है कि वो हुकूमत में आएंगे या जो भी उन्होंने सिलसिला फिर बाद में जो करना होगा उस वक्त वो कर लेंगे। सियासत इसी का नाम है, आज के दोस्त कल के दुश्मन, कल के दुश्मन आज के दोस्त, ये सारी चीजें चलती रहती है। लेकिन उसके लिए इसके लिए इदारों को तख्ता मश्क नहीं बनाना चाहिए, नंबर एक। नंबर दो, इस वक्त जो मौजूदा सूरत हाल है उसमें पीपल्स पार्टी और पीएमएलएन जो है ना वो बहुत इंजॉय कर रहे हैं और इवन जो है ना ये लोग और प्रोवोक कर रहे हैं पीटीआई के लोगों को कि जो है ना आप वो हो ही क्यों रहे खिलाफ। मिसाल है, आप मुझे और मेरा काम क्या है? मतलब कभी आ जाते हैं टीवी के ऊपर आके जो है ना वो मजीद कह के आप लोग फौज के, मतलब वो जानबूझ के जो है ना वो एक किस्म का इश्तिआल दिलाने वाली जो चीज होती है ना वो हरकतें मेरे ख्याल में। जलसे में क्या हुआ अगर देखें, अगर मैं जलसे की बात करूं तो गैर मुनासिब हो जाएगा कि केपी के जलसे में सोहेल आफरीदी ने क्या कहा, फिर असेंबली के फ्लोर पर जो जिस तरह से नारे लगाए गए केपी के, तो वो भी एक आईन पाकिस्तान, दस्तूर पाकिस्तान के तहत केपी की एक असम्बली है जिसकी मजम्मत करनी चाहिए उन रहनुमाओं को जो मुहिब वतन पाकिस्तानी है, वहाँ नहीं करने चाहिए थे। स्पीकर ने जो बात की मैं वो भी नहीं करनी चाहिए थी। इंडोर्स कर रहा हूँ, मैं इसी बात को इंडोर्स कर रहा हूँ कि जो इदारों के खिलाफ जो है वो किसी भी किस्म के कोई फतवे ना दें। आप पॉलिटिकल लोगों को पॉलिटिकल लोग हैं, सियासत करनी चाहिए। मोहम्मद अकमल साहब, बहुत शुक्रिया वक्त निकाला मेरे प्रोग्राम के लिए। राजा अंसारी, तर्जमान विफाकी हुकूमत बराए सिंध, आपका बहुत शुक्रिया। सुखदेव साहब, तर्जमान सिंध हुकूमत पाकिस्तान पीपल्स पार्टी, अव्हां जी वॾी महिरबानी। ऐं अशरफ जब्बार कुरैशी साहब, सीनियर अॻवान पाकिस्तान तहरीक इंसाफ़, चइनी महिमाननि जी वॾी महिरबानी। फ़ैसिले जी घड़ी में अॼु ॻाल्हि कईसीं पाकिस्तान जी मौजूदा सियासी सूरत हाल, इंडोनेशिया जे दौरे सदर बिलावल भुट्टो जो उहो सवाल त विफ़ाक़ जेको आहे सेल टैक्स बि सूबनि जे हवाले करे छॾे ऐं इन सां गॾोगॾु सिंध में जेका सो रोडनि जी जेका सूरत हाल आहे उहा बि वॾी ख़राबु। इन सां गॾोगॾु पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जी अॼु अडियाला जेल जे ॿाहिरां जेका अॼु मुलाक़ात वारो मामिलो उहो बि रखियोसीं, पर त या त फ़ैसिले जी घड़ी में सियासतदान सियासत कनि, पर मुल्क ऐं क़ौम सां गॾोगॾु इदारनि जे अहिड़ा सवाल ऐं अहिड़ी तनक़ीद न कनि जेका अॻिते हली दुश्मननि जे हथां उहा इस्तेमालु थिए ऐं पाकिस्तान जे ख़िलाफ़ इस्तेमालु थिए। सुभाणे ताईं आफ्ताब मोगरी खे इजाज़त ॾींदा। अलाह हाफ़िज़।